السلام عليڪم توهان جي ميزبان صنم شاهه محرم الحرام جي ٻئي پروگرام ۾ توهان جي سامهون حاضر آهي. اڄ اسان وٽ شهيد ڪربلا پروگرام ۾ توهان سڀني کي معلومات ملندي. اڄ توهان کي ڪربلا جو مقصد سمجهائڻ لاء اسان وٽ بهترين قسم جا عالم ۽ ذاڪره به موجود آهن ۽ انهن سان توهان جو تعارف ڪرائينداسين. اڄ ٻي محرم جو ڏينهن آهي، اهو اهو ڏينهن آهي جڏهن امام عالي مقام حضرت امام حسين عليه السلام ڪربلا پهتا ۽ انهي ڏينهن جي تمام گهڻي تاريخ جي حوالي سان اهميت آهي ۽ اڄ انهي تي گفتگو ڪنداسين. امام حسين عليه السلام جي جيڪو مقصد هو، ڪربلا جو جيڪو مقصد آهي، دين کي جيڪو عام ڪرڻ جو، اسلام جي نماز جي بقا جو جيڪو مقصد آهي، ان سڀني تي گفتگو ڪنداسين. پهرين توهان سان پنهنجي مهمانن جو تعارف ڪرائينداسين. اسان سان گڏ آهن پروفيسر حسيني علي محمد جنڊاڻ صاحب. هي تمام عالم آهن ۽ سڄي دنيا ۾ هنن جو هڪڙو سٺو مقام ۽ نالو آهي. الله جو شڪر آهي ته اسان کي اڄ اعزاز حاصل آهي ڪي اسان کي ٽائيم ڏنو اٿن. اڄ امام حسين عليه السلام ۽ ڪربلا تي گفتگو ڪنداسين هنن سان. ٻي مهمان اسان جي آهي ذاڪره شازيه حيدر نقوي صاحبه. تمام بهترين ذاڪره، تمام سٺي معلومات هنن وٽ آهي ۽ ايڏي آسان لفظن ۾ هر شيء سمجهائينديون آهن جو ٻار به آساني سان سمجهي ويندا آهن. ته اسين شروع ڪنداسين پروفيسر صاحب کان. پروفيسر صاحب توهان ڇا چوندا امام حسين عليه السلام جو جيڪو مقصد آهي، ڪربلا جو جيڪو مقصد آهي، ان جي باري ۾ ڇا چوندا؟ اصل ۾ ڪربلا جو مقصد هڪڙو عظيم مقصد هيو، ٺيڪ آهي، يعني اهو هڪڙو صرف واقعو نه هيو بلڪه هڪڙو جيئن چئجي پروگرام هيو. جيڪڏهن اسان ان مقصد تي ڳالهائڻ شروع ڪيون ته سڀ کان پهرين اسان ڏسنداسين جڏهن امام حسين عليه السلام جن ڪربلا يعني مديني مان ڪوچ ڪن ٿا، پهريون حج جي ارادي سان، وري اهو ارادو ٽوڙي وري ڪربلا جي طرف سفر ٿا ڪن ته ان کان پهرين هو پنهنجي ڀاء حضرت محمد بن حنفيه کي پنهنجو وصيت نامو ٿا پيش ڪن. ان ۾ امام حسين جن پاڻ ئي پنهنجي مقصد کي واضح ٿا ڪن. ان ۾ جيڪا هو وصيت نامو پيش ٿا ڪن ته ان ۾ ٻڌائين ٿا ته مان نه ڪنهن شعر لاء، نه ڪنهن فساد لاء، نه ڪنهن جاه و جلال لاء هتان ڪوچ ڪري رهيو آهيان يا نڪري رهيو آهيان، بلڪه مان نانا امت جي اصلاح لاء هتان نڪري رهيو آهيان. يعني دين جي اصلاح لاء. جيڪو امام يعني جيڪڏهن اسان ٿورو پوئتي وڃون يعني اڃا ايترو عرصو دين کي نه گذريو آهي يعني اڌ سينچري يعني اڌ صدي گذري آهي ته ان دوران يعني امام حسين يعني ايترو دين تبديل ٿي چڪو آهي يا ايتري خرافات دين جي اندر اچي چڪيون هيون جو امام حسين عليه السلام کي يعني نڪرڻو پيو ۽ اصلاح جي حوالي سان يعني ايتري يعني اصلاح ان جي شيء جي ٿيندي آهي جنهن ۾ ڪا خرابي پيدا ٿي چڪي هجي يعني هاڻي امام حسين جن ان شيء کي سمجهن پيا ته هاڻي دين ۾ ڪجهه خرابيون پيش ٿي چڪيون آهن ڪجهه ٿي ويون آهن يعني چاهي معاشي طرح سياسي طرح يا مختلف حوالن سان ته انهن کي يعني هاڻي بهتريء جي ضرورت آهي، اصلاح جي ضرورت آهي ته ان حوالي سان امام حسين عليه السلام جن پنهنجي مقصد کي کڻي ۽ پاڻ ئي پنهنجي مقصد کي بيان ڪيو آهي، جنهن مان واضح ٿو ٿي وڃي ته امام حسين ڇو پنهنجو اهو سفر اختيار ڪيو. آپ ذاڪر صاحبه، شازيه حيدر نقوي صاحبه، ये जो इमाम हुसैन अलैहिस्सलाम हज के इरादे से आए हैं और फिर उन्होंने हज को उम्रे में बदल दिया, इस बारे में कुछ आप बताएंगे, क्योंकि अमन का क़याम चाहते थे, जंग नहीं चाहते थे इमाम हुसैन अलैहिस्सलाम। اعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم بسم الله الرحمن الرحيم حسينيت تيري تعظيم جا بجا هوگي اور يزيديت تيري تذليل بر ملا هوگي هر ايڪ دل پي لگي هي غم حسين ڪي مهر اگر شڪست يهي هي تو فتح ڪيا هوگي. امام حسين عالي مقام جب حج ڪي ليي روانا هوئي هين اور پھر جب حالات دريافت هوئي هين، حالات ڪيسي دريافت هوئي ڪي جب امام حسين عليه السلام ني اپني سفير جب يهان سي ڀيجي هين، سفير ڪون ڪي مسلم بن عقيل ڪو جب ڀيجا، ابھي جيسي ذي الحج ڪا جو مهينا گذرا هي اس سي پهلي ايڪ شهادت گذرتي هي، وو شهادت هي جناب مسلم بن عقيل ڪي، اور جب سفير بنا ڪر ڀيجا اور وهان پر خط بلا يعني ڀيج ڪر بلوايا گيا هي ڪي امام حسين عليه السلام ڪو هم يهان پر مهمان بلانا چاهتي هين اور جب امام حسين عليه السلام ني جناب مسلم بن عقيل ڪو يهان سي روانا ڪيا هي اور جب مسلم بن عقيل ني وهان جا ڪر ديکها ڪي وهان پر تو سب ڪجھ بدلا هوا هي، هر ڪوئي امام حسين عليه السلام ڪا خون ڪا پياسا هي. يعني ڪه ايڪ طرح سي دغا the جا رهي هي اور جب يهان تڪ مولا محسوس ڪرتي هين ڪه حالات ڪجھ بهتر نهين هين تو امام حسين عليه السلام ني جو ڪه. हज का इरादा मेरे मौला ने किया, हज के लिए रवाना हुए थे, तो एक मर्तबा मेरे मौला ने अपने कमर का जो पटका है वो खोल दिया, अपने हज को उम्रे में तब्दील करके मौला आगे की जानिब बढ़ गए हैं। और क्यों करना बढ़ते, क्योंकि देखिए इसमें परवरदिगार आलम का ज़रूर कोई राज पोशीदा था और इसी राज को मुकम्मल करने के लिए इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने हज को उम्रे में तब्दील किया और आगे की तरफ सफ़र। क्योंकि इमाम हुसैन अलैहिस्सलाम फितना और फसाद नहीं चाहते थे, नहीं चाहते, अमन बिल्कुल नहीं और चाहते। क़याम चाहते थे बेगुनाह लोगों से, और उनकी जो इस्तेहसाल होता या उनको जो तकलीफ़ें होती जंग में, इमाम ये हालात पैदा करना नहीं चाहते थे। बिल्कुल बिल्कुल। प्रोफेसर साहब, इन मामले में तव्हां छा चवंदा? जेको इमाम आली मक़ाम अमन लाइ कमु कयो, इमाम आली मक़ाम त पंहिंजे कुंबे सां गॾु विया आहिनि, त जेके हालात थी विया त पोइ अॻियां हली जंग ते मजबूर थी विया आहिनि, उन मामले में तव्हीं छा चवंदा? असल में जॾहिं इमाम हुसैन हितां निकिता त इरादो त यानी हज जो ई हुयो। जॾहिं मक्के में पहुता त जीअं मोहतरमा बि फरमायो त उते पहुता त उते उनखे ख़बर पई त कुझु क़ातिल हाजिन जे वेस में उन्हनि खे क़तल करणु चाहिनि पिया, त इमाम हुसैन न पियो चाहे त ही जेका हिकिड़ी मुहर्रम जॻह आहे, ठीकु आहे, क़ाबिल एहतराम जॻह आहे जिते खून ख़राबो थिए, त इमाम हुसैन खे जॾहिं इहा इतला ॾिनी वई त उन्हनि पंहिंजे हज खे उम्रे में तब्दील करे ऐं एहराम खोले छॾियो। ऐं पोइ जीअं त इन जो हिकिड़ो ॿियो बि बैकग्राउंड हुयो त इरादो त अॻिते हली कूफे वञण जो ई हुयो इमाम हुसैन जो, छाकाणि जो उतां कंहिं दौर में जॾहिं हज़रत अली अलैहिस्सलाम जी हुकूमत रही त उते काफ़ी शियाने अली रहंदा हुया, मुख़्तलिफ़ मुसलमान हुया ज़ाहिर, त उन्हनि ख़ुतूत लिखिया इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे, छाकाणि जो हालात इलाही चेंज थी विया, उन्हनि ते ज़ुल्म ॾाढ जबर थी रहियो हुयो, यानी जेके दीन जा बुनियादी क़दरूं हुयूं उहे मामाल थी रहियूं हुयूं, त पोइ उन्हनि यानी हज़ारनि जी तादाद में चयो थो वञे त इमाम हुसैन खे ख़त लिखिया हुया, त इमाम हुसैन उन्हनि ऐं इमाम हुसैन खे हुते अचण लाइ पाण हुननि दावत ॾिनी हुई, त इमाम हुसैन जो इरादो इहो ई हुयो त अॻिते हली हू कोफे जे तरफ़ कूच कंदा ऐं उते वञी ॾिसंदा हालात खे पाण, पर जीअं त ज़ाहिर अञा इहो इरादो करे निकिरंदा त रस्ते में ई उन्हनि खे रोकियो वियो, यानी हाकिम वक़्तु यानी यज़ीद जी फ़ौज जे तरफ़ां उन्हनि खे करबला जे क़रीब उते रोकियो वियो ऐं मजबूर कयो वियो त या त बैयत कनि या जंग कनि। अच्छा, जो मक़सद करबला है उसके बारे में आप क्या कहेंगे? कि मक़सद करबला मेरी नज़र में दीन की बका है। अगर करबला को हम जितना मेरी नज़र में जानने की कोशिश, करबला एक राज है। करबला वो सरज़मीन कि जहाँ पर नबियों के काफ़िले ना ठहर सके, बिल्कुल, जहाँ पर इमाम हुसैन अलैहिस्सलाम पहुँचे हैं सरज़मीन करबला पर, हरगिज़ मौला जंग नहीं चाहते थे। मौला ये खून ख़राबा, ये जंग, ये सब कुछ नहीं चाहते थे, और जितना हो सका मेरे मौला ने बहुत इत्मीनान के साथ, बहुत मुतमईन होकर अपने ख़ुतबों से दूसरी जानिब जो फ़ौज अशकिया थी, जो मौला हुसैन के खून की प्यास से थे, तो मौला हुसैन ने अपने ख़ुतबों से यानी बताना चाहा, पैगाम देना चाहा, लेकिन उस वक्त उन पर मौला हुसैन का खून जो था वो लाजिम हुआ हुआ था उस वक्त के यजीदों पर, और मौला हुसैन ने करबला को आबाद किया। ये हमारे लिए एक बहुत बड़ी देखिए एक अहमियत का हामिल है कि जैसे कि मैंने बताया कि ये वो ज़मीन है कि जहाँ पर नबियों ने भी क़याम नहीं किया, इस ज़मीन ने किसी को एक्सेप्ट यानी कबूल ही नहीं किया। मैं कहूँगी कि मौला हुसैन अलैहिस्सलाम का ज़र्फ़ था, और मकसद करबला जंग नहीं थी, मकसद करबला था कि सब दीन इस्लाम पर आएँ, यानी हक़ और सच की बात को पहचान, जो मज़लूम है, जिन पे जुल्म होता है, उनको बचाने के लिए मौला आए हैं। और मौला देखिए यको तन्हा नहीं आए हैं, मौला तो अपने पूरा घराना लेकर आए, साथ उनके निसाब हैं, उनके घर की पाक हस्तियाँ सब मौजूद हैं वहाँ पर, यहाँ तक कि जैसे कि छोटे बच्चे अतफाल भी मौजूद हैं। अच्छा। उनके साथ उनके निसाएँ मौजूद हैं, औरतें मौजूद हैं, अहल बैत के घराने वाले मौजूद हैं। देखिए इस वक्त में घर से निकलना, एक लंबा एक तूलानी सफ़र करना, एक मैं कहूँगी बहुत मुश्किल बात है, लेकिन मौला ने कितना दिनों में इस सफ़र को तय किया और सर ज़मीन करबला पर मेरे मौला ने क्या किया, अपने सफ़र को इख्तिताम किया और करबला को आबाद किया। और जो करबला आज तक आबाद है माशाल्लाह से, देखते हैं कि कितने लोग, जो मैं कहूँगी कि गिन तो सकते नहीं हैं, कितने अज़ादार हैं मौला से चाहने वाले रग़बत। ये नहीं कि शन हैदर करार या मौला हुसैन के चाहने वाले जा रहे हैं, दुनिया के जो जो मौला हुसैन से मोहब्बत करते हैं, इश्क करते हैं, मानते हैं, ठीक है, वो सब के सब मेरे मौला के ज़रिए अक़दस पर, रोज़े अक़दस पर मौजूद होते हैं। क्यों? क्योंकि वो मौला हुसैन से मोहब्बत करते हैं। मौला हुसैन ने मोहब्बत का दर्स दिया है, इल्म दिया है, ना कि ये कहा कि जंग करने के लिए हरगिज़ हरगिज़ मौला नहीं गए। इमाम हुसैन अलैहिस्सलाम हर इंसान जा आहिनि, इंसानियत जी महराज आहिनि। गुफ़्तगू ईअं ई जारी रहंदी, लेकिन हींअर टाइम थियो आहे हिकिड़े नंढड़े ब्रेक जो। इंशाअल्लाह ब्रेक खां बाद असीं कंटिन्यू कंदासीं। या शहीद करबला। असीं पंहिंजी गुफ़्तगू खे ईअं ई कंटिन्यू कंदासीं जी ब्रेक खां पहिरीं करे रहिया हुआसीं। त असां ॻाल्हाईंदासीं वधीक इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो जेको मक़सदु आहे, जेको फ़र्ज़ंद रसूल जो मक़सदु आहे अमन खे क़ाइमु करणु या दीन जी फ़रोग़, उन ते प्रोफेसर साहब सां सवाल कंदासीं त वाज़े कनि जेको मक़सदु आहे फ़र्ज़ंद रसूल जो। असल में इमाम हुसैन जो मक़सदु बिल्कुलु वाज़े हो, जीअं मां पहिरियां बि चई चुको हुउमि त पंहिंजे वसियत में जॾहिं हू निकिरनि था त उन में वाज़े करे छॾियऊं त मां नाने जे दीन खे जी इस्लाह लाइ निकितो आहियां। त इन जो मतिलबु त कुझु ख़ुराफ़ात जेके थी चुकियूं हुयूं इन 50 सालनि जे दौरान, अध सदीअ जे दौरान, यानी दीन खे अञा एतिरो वक़्तु गुज़रियो न हो, जेको नबी साईं जन हिकिड़ो मुआशिरो क़ाइमु कयो हुयो मदीने में, हिकिड़ो इंसाफ़ ऐं अदल ते, जिते हर माण्हुनि खे पंहिंजा हुकूक हुया, हिकिड़ो यानी सभु को पंहिंजो माण्हू ईमानदारीअ सां ज़िंदगी उते गुज़ारे रहियो हो, हिकु ख़ुशहाली जी ज़िंदगी हुई, ठीकु आहे, जिते मेरिट जो दौर हुयो, हर हिक खे पंहिंजे यानी हिसाब सां पंहिंजे यानी क़ाबिलियत जे मुताबिक़ अॻिते आंदो वेंदो हो, मुख़्तलिफ़ उहिदनि ते आंदो वेंदो। यानी इहे शयूं सॼियूं या अॻु में जेके अरब जा यानी तरीक़ेकार हुया त असबियत हुई ख़ानदानी नस्लनि जी या रंगो नस्ल ते उन्हनि जे जेके झगड़ा हूंदा हुआ या क़बाइली झगड़ा हूंदा हुआ, उहे सभु शयूं ख़तमु करे हिकिड़ो सुठे मुआशिरे जो क़याम नबी साईं जन कयो ऐं उन जी अञा इब्तिदा थी रही हुई त अञा कुझु वक़्तु इहो अरसो गुज़रियो त वरी उहो ई यानी मुआशिरो पंहिंजे उन्हनि पोयनि पेरनि ते वापसि वञी रहियो हो, यानी उहे ई साॻी शयूं वरी दोबारा असांजे हिन मुआशिरे में ॿीहर अची रहियूं हुयूं। जेको नबी साईं जन जो इहो मक़सदु हुयो, साॻियो ई इमाम हुसैन जो मक़सदु हुयो त जेके नबी साईं हिकिड़े मुआशिरे जो क़याम कयो हो त ज़ाहिर आहे इहो मुआशिरो पूरी दुनिया लाइ हुयो, आफ़ाक़ी निज़ाम हुयो, त यानी पूरे सिर्फ़ उन ख़िते लाइ न हुयो बल्कि पूरी दुनिया लाइ इहो क़ाइमु थियणो हुयो, हर क़ौम लाइ हुयो। पर जॾहिं जिते शुरू थियो ऐं उते ई ख़तमु थिया त इहो हिकिड़ो वधीक ख़तरो हुयो। जेकॾहिं उते ई कुझु साल यानी अञा त 50 साल गुज़रिया, पर कुझु सालनि खां पोइ जेकॾहिं उहो ख़तमु थी वञे हा त थी सघे थो असांखे उन यानी दीन जी ख़बर बि न पए हा। त उन खे बचाइण लाइ पाण इमाम हुसैन अलैहिस्सलाम निकिता, छाकाणि जो इन मां ई तव्हां अंदाज़ो हणो जॾहिं यज़ीद यानी तख़्त ते वेठो आहे त यानी अहिड़ो इंसान जंहिंखे असां फ़ासिक़ ऐं फ़ाजिर इंसान था चऊं, यानी मुआशिरे एतिरो बेहिस थी चुको आहे जो हाणे अहिड़े क़िस्म जा हाकिम बि उहो क़बूल थो करे। इहा हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे त अहिड़े दौर में जिते सभु इंसान बेहिस आहिनि, कोई अॻिते निकिरण लाइ राज़ी न आहे, कोई उनखे रेज़िस्ट करण लाइ राज़ी न आहे, त अहिड़े दौर में अहिड़े वक़्त में इमाम हुसैन अॻिते वधनि था, ॿियनि लाइ हिकिड़ो पैगाम ॾियनि था त हाणे जेकॾहिं वधीक इहो मुआशिरो अॻिते ईअं वेंदो त पोइ जेको दीन नबी साईं जन हिते आंदो हुयो हिन दुनिया में ऐं हुन जी तरवीज थियणी पूरी दुनिया ताईं, उहो ख़तमु थी वेंदो। पोइ इन लाइ पाण निकिता ऐं क़ुर्बानी ॾिनऊं ऐं यानी हता की जॾहिं हुननि खां यानी बैयत तलब थी कई वञे त इमाम हुसैन जन वाज़े हिकिड़ो प्रोग्राम ॾिनो त मूं जहिड़ो यानी हुसैन जहिड़ो यज़ीद जहिड़े जी बैयत न कंदो। इन जो मतिलबु इहो न हो त मां हुसैन बैयत ई न कंदो, मूं जहिड़ो यानी जेको जेको मुंहिंजी फ़िक्र रखे थो, मूं जहिड़ी फ़िक्र रखे थो, जेको चाहे थो त मुआशिरो उन ई बुनियादनि ते क़ाइमु रहे जिन बुनियादनि ते नबी साईं जन हिन मुआशिरे खे क़ाइमु रखियो हुयो, त उहे कॾहिं बि अहिड़े फ़ासिक़ फ़ाजिर जी ख़िलाफ़त क़बूल न कंदा ऐं उन जे ख़िलाफ़ क़याम कंदा। सो इन्हनि मक़सदनि खे साम्हूं रखंदे इमाम हुसैन क़याम कयो ऐं निकिता ऐं हिकिड़ी जुरत ॾिनऊं। इहा जुरत सिर्फ़ उन वक़्त लाइ न हुई, केतिरा ई साहब हुया या केतिरा ई उन वक़्तु मुसलमान हुया जिन क़बूल कई इहा बैयत, पर इमाम हुसैन क़बूल न कई ऐं हिकिड़ी मुआशिरे लाइ जुरत पैदा करे छॾी, जंहिंखां पोइ वाकई असां ॾिसूं था त एतिरियूं मूवमेंट्स शुरू थियूं थियनि मुख़्तलिफ़ यानी इलाइक़नि में। جيڪي ان جي خلاف اٿن ٿيون، ان ظلم جي، بربريت جي ۽ پوء ائين هڪڙو معاشرو ائين يعني هڪڙي شعور بيدار ڪيو امام حسين جيڪو اڄ تائين اسان ان کي يعني قائم ڪيون ويٺا آهيون. جيڪو ظالم جي کي خلاف يعني ظالم جي خلاف ها. عدل جو قيام ڪرڻ، انصاف تي دنيا قائم ڪرڻ ۽ جيڪو دين جو اسلام جو فروغ آهي بيسيڪلي امام حسين جو اهو ئي مقصد هو. تمام توهان سٺي طريقي سان سمجهايو اسان کي تمام سٺي لڳي توهان جي ڳالهه. هاڻي اسين ٻيو سوال ڪنداسين شازيه حيدر صاحبه کان ته يه ميرا سوال هي بيسيڪلي ڪي جو امام حسين عليه السلام ڪي اهميت هي وہ نبي پاڪ صلي الله عليه وسلم ني اڪثر اپني حديثون مين اور اپني جو طرز عمل سي ظاهر ڪي هي تو اس ڪي باري مين آپ ڪچھ بات ڪرين گي. رسول خدا ني هر قدم پي اپني گهراني ڪا پهچانوايا اور بتايا اور امام حسين عليه السلام سي ڪجھ زياده ئي محبت ڪجھ زياده ئي نواسي اتني بهترين نواسي اور نواسو سي پهلي امام حسين عليه السلام اور امام حسن عليه السلام کو رسول خدا ني جنگ احد ڪي زماني ۾ ڪها ڪي يه ميري جانب سي يه بيٽي هين بيٽا ڪها گيا اور پھر امام حسين عليه السلام ڪي شان اقدس ۾ رسول خدا فرماتي هين حسين مني و انا من الحسين ڪي حسين مجھ سي هي اور مين حسين سي هون يعني حسين ڪا خون ميرا خون حسين ڪا گوشت ميرا گوشت حسين ڪا بدن حسين ڪا جسم ميرا جسم تو يعني ڪي ڪتني اهميت ڪي حامل هين امام حسين عليه السلام ڪي ڪائنات ڪي نبي جو رحمت للعالمين هين ڪي جن ڪي ليي لولاڪ لما خلقت الافلاڪ يعني اي پيغمبر اي نبي پروردگار عالم ڪري اي پيغمبر اي نبي اگر آپ نه هوتي هي ڪائنات نه بناتا يعني ڪائنات ڪي نبي امام حسين عليه السلام سي اتني محبت ڪر رهي هين. ڪيا ڪهه رهي هين حسين مني و انا من الحسين حسين مجھ سي اور مين حسين سي هون هر ايڪ ايڪ فرمائش هر ايڪ ايڪ خواهش ڪو پورا ڪرتي هوئي الله ڪي نبي نظر آ رهي هين ڪس طرح سي مختصرا بيان ڪرون گي ڪي ليڪن يه ايسي ماشاء الله سي شخصيات هين ايسي بلند و بالا هستيان هين ڪي جن ڪا ذڪر جن ڪا تذڪره جتنا ڪيا جائي وو ڪم هي اور يهان پر جيسي عيد ڪا ايڪ سما هي مختصرا بيان ڪريون ڪي عيد ڪا ايڪ سما هي اور تمام بچي جو هين وو عمده سواريون پر بيٺي هوئي هين اور ادھر جب رحمت للعالمين ني ديکها ڪي امام حسين عليه السلام ڪي آنکهون سي اشڪ جاري هين امام حسين عليه السلام ڪي جانب الله ڪي رسول بڙهي اور فرمايا ڪي پاره جگر ڪيون رو رهي هو ايڪ مرتبه ڪيون زار قطار اتني آنسو يعني گريه هي ايڪ مرتبه نانا ڪي جانب ديک ڪر امام حسين عليه السلام فرماتي هين نانا جان ديکهي هر ايڪ بچه عمده سواري پر هي اور آج عيد ڪا دن هي حسين ڪي پاس ڪوئي سواري نهين هي اور امام حسين عليه السلام ڪي يه باتين سن ڪر يه ڪلام سن ڪر الله ڪي نبي خود حسين ڪي ليي سواري بن جايا ڪرتي هين اپني ڪانڌو پر امام حسين عليه السلام ڪو بٺا ڪر پوري راستي چل رهي هين اور دونون ڪي باتين ڀي مسلسل هو رهي هين اور يه سارا منظر خود پروردگار عالم وو ڪبريا ديک رها هي تو ڪيا شان بيان ڪي جائي. رحمت للعالمين ڪي اور امام حسين عليه السلام ڪي محبت ڪا ڪي رسول خدا ايڪ مرتبه مسجد مين هين اور پڙوس سي جيسي روني ڪي آواز بچي ڪي روني ڪي آواز آ رهي هي اور دروازه سيده پر آ گئي مختصرا بيان ڪرون گي دروازه سيده وو دروازه هي ڪي جهان پر فرشتي اور ملائڪه آتي هين اور فرشتي اور ملائڪه ڪيسي آيا ڪرتي هين اپني اصلي حالت مين نهين آيا ڪرتي فرشتي بن ڪر نهين آيا ڪرتي آتي تو ڪهتي هين ڪڀي فقير بن ڪي ڪڀي مسڪين بن ڪي ڪڀي يتيم بن ڪي اور ڪيا مانگتي هين روٽيان مانگتي هين جناب سيده ڪي هاٿ ڪي پڪي هوئي روٽيان مانگتي هين اور ايڪ مرتبه اسي دروازي پر جب رحمت للعالمين آتي هين ڪهتي هين آج ڪجھ حالت يعني طبيعت ناساز هي تو ذرا شفا يابي چاهيي يه دروازه وو دروازه هي ڪي جهان سي رحمت للعالمين شفا پا جايا ڪرتي هين. مرتبه جب دروازي پي دستڪ the اور جب گهر ۾ آئي اور ڪها پاري جگر حسين ڪو اتنا نه رلايا ڪرو ايڪ مرتبه جناب سيده ديک ڪي ڪهتي هين بابا جان يه حسين نهين رو رهي هين يه تو ڪوئي اور پڙوس سي بچي ڪي آواز روني ڪي يعني ڪي محبت اتني هي ڪي مولا حسين ڪي روني ڪي آواز تڪ الله ڪي نبي رحمت للعالمين برداشت نهين ڪر سڪتي تو تصور ڪيجئي ڪي جب ميدان هوگا ڪربلا ڪا ميدان ٿا روز عاشور ٿا اور رحمت للعالمين ني ڪس طرح سي سوکي هوئي رگي مولا حسين ڪي ڪٽتي هوئي ديکي هونگي. يه بهت بڙا ايڪ امتحان ٿا اهو جيڪو امتحان هي ڪربلا جو امام حسين عليه السلام جو اهو بيسيڪلي هڪڙو ميسيج هي ۽ اهو ميسيج جيڪو آهي اهو هر ماڻهو لاء اهو هڪڙو مقصد آهي. ڪربلا جيڪو آهي اهو بيسيڪلي عدل و انصاف تي قائم هڪڙي حقيقت آهي جنهن کي هڪڙو معجزو به چئي سگهجي ٿو. اسين هڪڙي ننڍڙي بريڪ تي وينداسين ان کان بعد واپس اينداسين ۽ پنهنجو پروگرام ڪنٽينيو ڪنداسين. يا شهيد ڪربلا. اسين پنهنجو پروگرام ائين ئي ڪنٽينيو ڪنداسين هاڻي بريڪ کان بعد ۽ اسان هينئر پنهنجي ذاڪره کان شازيه حيدر صاحبه کان سوال ڪيو هاڻي اسين پروفيسر صاحب کان سوال ڪنداسين امام حسين عليه السلام جي پاڪ ڪردار جي باري ۾ هي ٻڌائين ۽ اهو جيڪو اسان جا نوجوان آهن اسان جا جيڪي ٻار آهن اهي انهن مان ڪي سکيا حاصل ڪن ان پرسنالٽي مان انهن جي شخصيت مان جيڪي انهن جا پهلو آهن اهي ٿورا اجاگر ڪيو. جيئن ته امام حسين عليه السلام لاء نبي سائين جن هڪڙي حديث بيان ڪئي آهي جنهن ۾ ٻه تشبيهون ڏنيون اٿئون ته ان الحسين مصباح الهديٰ و سفينة الجنة يعني امام حسين يعني مصباح الهديٰ هدايت جو ڇا آهي چراغ آهي. بلڪل. ۽ سفينة الهديٰ هدايت جو ٻيڙو آهي. يعني ٻئي وڏي عظيم تشبيهون آهن. ظاهر آهي جيڪو به انسان انڌيري ۾ ڀٽڪي ٿو، جنهن کي ڪا شيء واضح صورت ۾ نٿي ٿئي نبي سائينء کان پوء ته اهو ڪنهن جي طرف ڏسي؟ يعني اها هڪڙي وڏي تشبيهه ڏني وئي ته اهو رجوع ڪري ڏسي امام حسين جي ڪردار کي انهن جي طرف، انهن کان هدايت وٺي، انهن کان روشني وٺي ۽ ٻيو سفينة النجاة ۽ جيڪڏهن هو چاهي ٿو ته دنيا ۾ نجات حاصل ڪري تڏهن به ڪنهن سان رجوع ڪري؟ امام حسين سان رجوع ڪري. يعني ٻيڙي جو جيئن ڪم هوندو آهي هڪ ڪناري کان ٻئي ڪناري محفوظ پڄائڻ ته ائين ئي يعني جيڪڏهن توهان هن دنيا مان آخرت جي طرف وڃڻ ٿا چاهيو هڪ سٺي پاڪ پاڪيزه زندگي بسر ڪرڻ ٿا چاهيو ته توهان کي امام حسين جي ان ڪردار کي سمجهڻو پوندو ۽ انهن کي فالو ڪرڻو پوندو سو ان حوالي سان ۽ ٻيو پيغام اسان هن پوري امام حسين جي هن سڄي هن ڪردار مان انهن جي هن عملي جدوجهد ۽ انهن جي مقاصد مان اهو ئي ٿا وٺون ته هي هڪڙو حريت جو پيغام هيو يعني الله تعالي انسان کي آزاد پيدا ڪيو آهي ٺيڪ آهي انسان ڪنهن جو غلام ناهي ها صرف خدا جو تابعدار آهي جيڪو نظام خدا پنهنجي رسول ڪريم صلي الله عليه واٰله وسلم جن جي ذريعي هن دنيا تي نافذ ڪيو آهي صرف ان کي فالو ڪرڻ جو آهي يعني ائين ناهي ته اسان تي ڪوئي به مسلط ٿي وڃي ۽ اسان خاموشيء سان ان کي قبول ڪيون. چاهي جيئن امام حسين فرمائن ٿا ته مون جهڙو يعني حسين جهڙو يزيد جهڙي جي بيعت نه ڪندي. اهو ڪو وقتي پروگرام نه هيو ٺيڪ آهي يا اهو ڪو وقتي پيغام نه هيو اهو آفاقي پيغام آهي هميشه لاء آهي ته هاڻي جنهن جنهن دور ۾ جيڪڏهن يزيد جي مثل ڪو ڪردار هوندو ته ان دور ۾ اسان کي حسيني ٿي پيدا ٿيڻو پوندو. اسان کي اهو ئي ڪردار اپنائڻو پوندو، ان جو انڪار ڪرڻو پوندو. معني انهن جي اسوه حسنه تي هلڻو پوندو. جي، اسوه حسنه تي هلڻو پوندو. يعني چاهي اڄ وقت جو يزيد ڪير به آهي ته اسان ان سان مهاڏو اٽڪايون. يعني پنهنجي جان جي، پنهنجي اولاد جي، پنهنجي ان جي پرواهه ڪيئي بغير. ڇو جو انسان کي مرڻو ته آهي پر بهتر آهي ڪنهن حق جي ڳالهه تي جيڪڏهن شهيد ٿو ٿي وڃي ته اها ان جي وڏي فضيلت آهي. ته يعني اسان کي پوئتي نه هٽڻ گهرجي، ڪيٻائڻ نه ٿيڻ گهرجي، ڪيٻائڻ نه گهرجي ۽ جيڪا جرئت امام حسين اسان کي ڏني آهي، ان کي سامهون رکندي اسان اڄ جي يزيد کي به للڪارڻ اسان جو اڄ جو ڪم آهي. آپ ڪيا پيغام دينگي نوجوان نسل ڪو، آني والي بچون ڪو، ڪربلا اور ڪربلا ڪي جو ڪردار هي ان ڪي حوالي سي ڪيا پيغام دينا چاهينگي؟ پیغام یہ ہے دیکھیں جیسے کہ میں نے پہلے عرض کیا تھا کہ کربلا ایک راز ہے اور کربلا کو سمجھنے کے لیے انسان کا انسان ہونا لازم ہے۔ کربلا ہمیں سکھاتی ہے، جنگ نہیں سکھاتی، تلوار اٹھانا نہیں سکھاتی۔ کربلا ہمیں ان اللہ مع الصابرین، اللہ صابروں کے ساتھ ہے، صبر کا پیغام دیتی ہے۔ اور کربلا سے متعلق میرا میسج یہی ہے کہ جیسے کہ میں نے کہا کہ انسان کا انسان ہونا لازمی ہے۔ کربلا میں سب کو معلوم ہے کہ کیا کچھ نہیں ہوا، کتنے ستم ڈھائے گئے، اور حتیٰ کہ جو مولا حسین علیہ السلام اپنے ساتھ جن خواتین کو اور جن ہستیوں کو اپنے ساتھ لے کر گئے، نہ کہ ظلم امام حسین علیہ السلام پر ہوا، نہ کہ بدلہ ان سے لیا، بلکہ ان کی پوری آل سے لیا گیا۔ ان کے ساتھ جو سفر میں موجود تھیں، ان کی بہن جناب زینب عالیہ موجود تھیں، ان کی بیٹی جناب سکینہ سلام اللہ علیہ موجود تھیں، جبکہ ان کی عمر جو ہے 3.5 سال اور کہیں 4 سال بتائی جاتی ہے۔ बहुत छोटी थी, लेकिन जनाब सकीना ने भी सब्र किया। जैसे कि रास्ते में मौला दिखा रहे हैं कि देखो सकीना, जैसे कि रुकैया यतीम हुई है, जनाब मुस्लिम की बेटी जनाब रुकैया जिस तरह से यतीम हुई हैं, सकीना एक दिन आपको भी ऐसे यतीम होना है, और लेकिन शुक्र इलाही करना है, सब्र करना है। करबला का मैसेज पैगाम सब्र करना है, शुक्र इलाही करना है। और एक मरतबा जब मौला कुर्बानियाँ दे रहे हैं तो कुर्बानियाँ किस तरह की, जैसे कि अभी ज़िलहज का महीना गुजरा है और जैसे कि जानवरों की कुर्बानियाँ की जाती हैं, तो हमारा और आपका यही होता है कि एक दिन का हो या महीना का हो तो वो जानवर हम ज़िबा होते हुए अपने आँखों के सामने नहीं देख सकते। करबला वो सरज़मीन थी कि जहाँ पर रहमत आलमीन के बेटे इमाम हुसैन अलैहिस्सलाम को ज़िबा किया गया। तो देखिए कितने बड़े मसाइब, और कब यानी आपको और मुझे सुनने में एक तकलीफ़, एक अजियत महसूस होती है कि उस वक्त कैसे मौला को ज़िबा किया होगा। और फिर जब मौला को ज़िबा किया जा रहा है और साबिरा बहन जनाब ज़ैनब आलिया 70 कदम के फ़ासले से, कायनात का जब रिश्ता है कि भाइयों को बहनों से बड़ी मोहब्बत हुआ करती है, 70 कदम के फ़ासले से ज़ैनब आलिया अपने भाई को ज़िबा होते हुए देख रही हैं, लेकिन मौला ने सब्र किया है। अगर मौला चाहते तो क्या कुछ नहीं, ये ऐसी हस्तियाँ अगर ज़मीन की तरफ इशारा करें तो ज़मीन सोने चांदी उगल। और ज़ैनब आलिया ने किस तरह से सब्र किया, मैसेज ये है कि चादरें, सबको मालूम है कि बाद शहादत मौला हुसैन सलाम अंसार कारिब शाम गरीबा आई है, तमाम माल व असबाब लूट लिया गया, खैमों को आग लगा दी गई, सैदानियों के सरों से, बीबियों के सरों से चादरों को छीन लिया गया, और शहज़ादी ने क्या, अपने बालों से पर्दा बनाया। मेन बेसिकली मेरा आज का मैसेज ये है कि हमारे यहाँ जो आज न्यू जनरेशन है, अगर हिजाब करके और स्टॉलर या चादर करके हम कहते हैं निकलते हैं बाहर, तो नहीं, ये तो बहुत ओल्ड फैशन, बहुत पुराने दौर की लेडीज़ हैं या औरत हैं, ऐसा बिल्कुल भी नहीं है। देखिए कुरान में भी मौजूद है कि परवरदिगार आलम फरमाता है कि औरत को मैंने पर्दे में रखा हुआ है, और जितना औरत पर्दे में रहती है उतना ही परवरदिगार आलम के करीब है और उतनी ही खूबसूरत नज़र आती है। पर्दा बेसिकली हम कौन हैं, हम मुसलमान हैं, सर का हिजाब करना लाजिम। किताबों में भी मौजूद है कि सर पे, अगर सर खुला है तो सर पे कौन शैतान आकर बैठ जाएगा। कॉमन सी बात कर रही हूँ, हर किसी किताब में मौजूद है, हर कोई पढ़ा करता है। तो हम जितने भी मॉडलाइज हो जाएं, लेकिन हमारे लिए सबसे बड़े मॉडल इमाम हुसैन अलैहिस्सलाम और सबसे बेहतरीन अहमियत और शख्सियात कि जिनको हम फॉलो करें जनाब ज़ैनब आलिया हैं, कि जिन्होंने खुले बालों से भी पर्दा किया और बाज़ार और दरबार में खुतबे देती हुई मेरी शहज़ादी। ऐसा नहीं था कि कमर बस्ता थी तो पर्दा नहीं था, कमर बस्ता थी, हर एक तकलीफ़, हर एक अजियत उठा रही थी, लेकिन शुक्र इलाही कर रही थी और बालों से पर्दा बनाए हुए थे। आज का मेरे मैसेज है कि न्यू जनरेशन के लिए, खुसूसन मेरी बेटियों के लिए कि और बहनों के लिए कि जो हिजाब नहीं करती, इस प्रोग्राम के ज़रिए से और मुहर्रमुल हराम, यही नहीं कि सिर्फ मुहर्रमुल हराम या फिर रमज़ान के अयाम में आप पर्दा करें, बिल्कुल ऐसा नहीं। अपने पर्दे को ऐसा रखिए कि जब रोज़े महशर हम शहज़ादी कौनैन के सामने पेश हों तो शहज़ादी हमसे शर्मिंदा ना हो, बल्कि आगे बढ़कर ये कहें कि ये मेरी उम्मती हैं। तो पर्दे को अपने ऊपर लाजिम कीजिए, वाजिब कीजिए, कि पर्दा हम पे लाजिम और वाजिब है। यानी कि उम्मत रसूल ख़ुदा थियणु असां लाइ हिकिड़ो वॾो एज़ाज़ आहे। असांखे उन उसवा हुस्ना ते हलणु खपे ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं करबला जो हिकिड़ो जेको दर्स आहे, जेका हिकिड़ी वॾी दर्सगाह आहे करबला, उनखे असां पंहिंजी अखियुनि जे अॻियां रखूं। अच्छा प्रोफेसर साहब, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे जॉइन कयो, पंहिंजो क़ीमती टाइम ॾिनो ऐं आउं चवंदुसि ज़ाकिरा खे बि, असांजी खे शाजिया हैदर नकवी साहिबा, मेहरबानी कि आप हमें ज्वाइन किया, आपने आज हमें और इतना टाइम दिया। तो इंशाअल्लाह हम आपके साथ ही होंगे और सुभाणे जे प्रोग्राम में बि इंशाअल्लाह तव्हां सां गॾु हूंदासीं। मुहर्रमुल हराम जो इहो अशरो असां वटि हले थो ऐं इहो ई इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं करबला जे शहीदनि जो ज़िक्र थींदो रहंदो ऐं आल रसूल ते ताज़ियत पेश कंदासीं। अल्लाह हाफ़िज़।